जो ॻोठ कची आबादी में बरसातनि सबब सूरत हाल ख़राब थी वई आहे। हर घिटी तोड़े रोडनि रस्तनि तां बीठल बरसाती पानी निकाल न थी सघियो आहे। ॾिसूं था नोमान अली जी ही रिपोर्ट। पीर जो ॻोठ म्यूनिसिपल पारां कची आबादी में रहंदड़ माण्हुनि खां जीअण जो हक़ छीनी वरितो आहे। हितां जी चूंडियल नुमाइंदनि कची आबादी खे मुकमल तौर नज़रअंदाज करे छॾियो आहे। गुज़िरियल 2 हफ़्ता पहिरियां पयल बारिश खां पोइ कची आबादी जो नक्शो तब्दील थी वियो आहे। हितां जा रहवासी घर खां ॿाहिरि निकिरनि था त गंदे पाणी ऐं गंदगीअ मां गुज़रण ते मजबूर आहिनि। कची आबादी में कुझु घरनि में भी पानी दाख़िल आहे, जंहिंजे करे रत पचाउ में सख़्त तकलीफ़ जो मुंहुं ॾिसणो पवे पियो। कची आबादी में न गैस, न बिजली, न साफ़ पानी प्लांट जो, न सफ़ाई सुथराई जो कोई इंतज़ाम नाहे। कची आबादी जे रहवासियुनि म्यूनिसिपल कमेटी पीर जो ॻोठ CMO DC खैरपुर खां अपील कई आहे त कची आबादी में सफ़ाई सुथराई कराए ॾिनी वञे ऐं गंदो पानी निकाल कराए वञे त जीअं असीं हिन हथरादू अज़ाब मां ॿाहिरि निकिरी सघूं। कैमरामैन टीम सां गॾु नोमान ख़ासकली, अवामी न्यूज़ HD, पीर जो ॻोठ। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।